शुरू कयो अल्लाह ताला तव्हांजे हर कम में खैर बरकत नाज़िल फरमाए। जे कम जी शुरुआत कयो इब्तिदा कयो अल्लाह के नाले सां कयो, इहो नबवी तरीक़ो आहे। जॾहिं अल्लाह जा नबी के कम जी शुरुआत कंदा हुआ, कहिड़ो कम हुओ उनजी शुरुआत अल्लाह के नाले सां कंदा हुआ। सैयदना सुलेमान अलैहिस्सलाम जो वाक़िओ पुराने नबी फुरक़ान में बयान कयो जॾहिं रानी बिल्किस ते सैयदना सुलेमान अलैहिस्सलाम ख़त पियो लिखे त ख़त जी शुरुआत बिस्मिल्लाह रहमान रहीम सैयदना नूह अलैहिस्सलाम अल्लाह के रसूल जॾहिं अल्लाह ताला अमर फरमाए त ॿेड़ी ठाह ऐं उनखे पंहिंजी क़ौम वारनि खे सुवाल कर ऐं पोइ उन्हनि खे अॻियां वठी रवानो थी। तूफान जो अचे पानी लथो त हज़रत सैयदना सुलेमान अलैहिस्सलाम सफ़र की शुरुआत की बिस्मिल्लाह मजरिहा व मुरसाहा इन्न रब्बी लरऊफ़ुर रहीम। अल्लाह ताला जे नाले से शुरुआत की, बिस्मिल्लाह से शुरुआत। अल्लाह ताला की बरकत अहिड़ी ॾिनी सुलेमान अलैहिस्सलाम जे ख़त जी तासीर इहा थी जो बिल्किस मुसलमान थी वई। सुलेमान नूह अलैहिस्सलाम की बेड़ी की बरकत थी, नूह अलैहिस्सलाम की बेड़ी पाक सॼी दुनिया मुड़ी वई। अल्लाह के नाले की बरकत सां नूह की बेड़ी सही सलामत वई। साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो फजतमी वला तामिकु वज़कुरु इस्मल्लाहि अलैहि मुबारक लकुम फीह। अता के जॾहिं तव्हां मानी खाओ न, गॾिजी मानी खाईंदा कयो ऐं उन ताम खां हथ में तव्हां बिस्मिल्लाह रहमान रहीम पढ़ो, अल्लाह ताला उन में खैर बरकत नाज़िल फरमाए। सुभान अल्लाह। जे घर जे दस्तरखान ते इब्तिदा बिस्मिल्लाह खां थी आहे उन में कॾहिं फाको नहीं, कॾहिं तंगी नहीं। जेकॾहिं तव्हांजे दस्तरखान ते बिस्मिल्लाह नथी पढ़ी वञे, अल्लाह जे नाले से शुरुआत नथी कई वञे तो उन में बरकत खणाई वेंदी आहे। साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जॾहिं को माण्हू पंहिंजे घर में दाख़िल थियो ऐं मानी खाइण जे लाइ वेठो घर में तो पूरे वक़्तु बिस्मिल्लाह न पढ़े, ताम ते वेठो त बिस्मिल्लाह न पढ़े त शैतान पंहिंजे हवारियुनि खे चवंदो आहे अदरकतुमुल मबीत, तव्हां पंहिंजो घर लही वञो ऐं राति असांखे हिन घर में रहणो आहे जंहिंमें बिस्मिल्लाह न पढ़ी वई आहे। ऐं जॾहिं को माण्हू ताम ते मानी न ते बिस्मिल्लाह न पढ़े लॻे इंद तामी, अल्लाह जे नाले वठण जी शुरुआत न करे ताम ते त शैतान पंहिंजे साथियुनि खे चवंदो आहे कद अदरकतुमुल मबीत वल अशा, तव्हांजे राति जे रहण जो बंदोबस्तु थी वियो। शैतान मुंहिंजा साथियो तव्हांजी मानी जो बंदोबस्तु अॼु हिन घर मां थी वियो आहे। तो शैतान तव्हांजी मानी में शरीक थी वेंदो तव्हांजे घर में। हाणे जॾहिं घर में शैतान अची वञे कहिड़ो सुकून हूंदो न, कहिड़ी फ़र्क़ु हूंदी। जे शैतान खां पनाह चाहियो था त घर में दाख़िल थियो त बिस्मिल्लाह रहमान रहीम पढ़ो, मानी खाओ तो बिस्मिल्लाह रहमान रहीम पढ़ो। साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कुल्लु अम्रिन ज़ी बालिन लम युब्दा फीहि बिस्मिल्लाह फहुव अब्तर। हर सुठो कम जंहिंजी शुरुआत अल्लाह जे नाले सां न कई वञे तो वो हमेशा नामुकम्मल रहिजी वेंदो आहे। कॾहिं कॾहिं ॾिसंदा आहियूं असां कमु कयूं था को मामिलो असांखे दरपेश ईंदो आहे, थोरो कमु करे दिलि उताइजी वेंदी आहे, परेशान थी वेंदी आहे, दिलि न चवंदी आहे, अध में उहो कमु रहिजी वेंदो आहे, इस्तिक़ामत न थींदी आहे। उनजो सबबु इहो आहे त असां अल्लाह जे नाले सां शुरुआत न कई आहे। बिस्मिल्लाह पढ़ण जो मक़सदु आहे त माण्हू अल्लाह खां इस्तिक़ामत तलब करे रहियो आहे, अल्लाह खां ख़ैर तलब करे रहियो आहे, बरकत तलब करे रहियो आहे। मुंहिंजा मौला हे कमु कयां थो, मुंहिंजे लाइ ख़ैर नाज़िल कर, मूंखे हिम्मत ॾे, तौफ़ीक़ ॾे, मुंहिंजी मदद फरमा, मुंहिंजे लाइ भलाई नाज़िल फरमा। अल्लाह जे नाले सां शुरुआत बिस्मिल्लाह रहमान रहीम खे पढ़ण जो मक़सदु इहो हूंदो आहे। ॾिसो न केॾो भलो कलमो आहे जो अल्लाह ताला पंहिंजे क़ुरान खे शुरुआत में इन लफ़्ज़नि सां इन कलमनि सां शुरुआत कई आहे। क़ुरान जी शुरुआत ऐं क़ुरान जूं 114 सूरतूं आहिनि, 114 में 113 सूरतुनि जी शुरुआत अल्लाह बिस्मिल्लाह रहमान रहीम। सुभान अल्लाह। एॾो क़ुरान मजीद में हिन बिस्मिल्लाह खे अहमियत ॾिनी वई आहे। ऐं साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त तव्हां जॾहिं बिस्मिल्लाह रहमान रहीम पढ़ो था न त तव्हांजे लाइ अल्लाह ताला
हथ ॾेई छॾींदो आहे रहमान पंहिंजी रहमत जो क़बूल फरमाईंदो हक़ान जे हबीब करीम जी हदीस आहे त तव्हां पंहिंजी घरवारी जे वेझो वञो न त उन वक़्त बि शुरूआत में बिस्मिल्लाह पढ़ंदा कयो छो जेॾीमहिल वञो साईं करीम फरमाए दुआ सेखारी कीअं चओ बिस्मिल्लाह अल्लाहुम्मा जन्निबना शैतान व जन्निबि शैतान मा रज़क़तना हे मुंहिंजा मौला तुंहिंजे नाले सां शुरू थो कयां असांखे औलाद ॾी त उनखे शैतान खां बचाए मौला असांखे बि शैतान खां महफ़ूज़ रख साईं करीम फरमायो त जेकॾहिं इन सोभ सां तव्हांखे औलाद थी पवे उनखे पूरी ज़िंदगी अल्लाह शैतान खां पंहिंजी पनाह में रखे छॾींदो यानी तव्हांजी बिस्मिल्लाह पढ़ण सां तव्हांजे पूरे नस्ल ते उनजो असर थींदो पूरे ज़िंदगी तव्हांजो औलाद जेको आहे उनजी भलाई ख़ैर जेको आहे इन बिस्मिल्लाह रहमान रहीम पढ़ण सां हत्ता के फरमाया कि बिस्मिल्लाह पढ़ो तो अल्लाह ताला तव्हांजे लाइ को हासिद हसद करे को ज़ालिम ज़ुल्म करे ऐं तव्हांखे ज़हर ॾियण जी कोशिश करे न तव्हां पाणी पीतो उन में बिस्मिल्लाह पढ़ी के हासिद तव्हां सां ज़ुल्म कयो अल्लाह ताला उन ज़हर खे तव्हांजे लाइ रहमत में तब्दील फरमाए उन हसद जी उन ज़ुल्म जी उन जी दुश्मनी जी तासीर खे अल्लाह ख़त्म करे तव्हांजे लाइ बिस्मिल्लाह जी बरकत सां ख़ैर ऐं बरकत नाज़िल फरमाए उनजे लाइ तव्हां पंहिंजे हर कम जी शुरूआत बिस्मिल्लाह रहमान रहीम सां कंदा कयो तव्हां उथो त बिस्मिल्लाह पढ़ो तव्हां मोबाइल खणो करे बिस्मिल्लाह कयो साईं करीम साहब फरमायो त मानी खाओ बिस्मिल्लाह कयो तव्हां खट ते वेहो बिस्मिल्लाह पढ़ो घर में अचो बिस्मिल्लाह पढ़ो घर खां ॿाहिरि निकिरो बिस्मिल्लाह पढ़ो बिस्तरो विछायो बिस्मिल्लाह पढ़ो बिस्तर खां उथो बिस्मिल्लाह पढ़ो बिस्मिल्लाह कसरत सां कयो अल्लाह तव्हांजे लाइ कसरत सां पंहिंजी रहमत नाज़िल फरमाए अल्लाह ताला शान असांखे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए अल्लाह ताला मुस्तफ़ा करीम के हर फरमान जे मुताबिक़ असांखे सही माना में ज़िंदगी गुज़ारण जी तौफ़ीक़ अता फरमाए